गाँव गिराव क हाल बेहाल बा, चौपट होता टे खेती किसानी। गाँव गिराव क हाल बेहाल बा, चौपट होता टे खेती किसानी। सभे चौपट करे में लागल बा, अज्ञानी का संगे बड़े बड़े ज्ञानी। तो गाँव रहे पहिले खाली गाँव, त नाही रहे इतना परेशानी। अब बने का चक्कर में शहरी, सब मिली के करत बाटे नादानी। पहिले क लोग रहन खेतीहर, अब होत चलल जाता सभे व्यापारी। आ पूंजी क सभे करता गुलामी, लगावत बा एही क जयकारी। तो एगो शब्द दिहल बान सा, एकरा के तनी ध्यान देब। किसान क शान, किसान क शान, अनाज क नाज, बाजार में जाके दूनो लसराता। किसान क शान, अनाज क नाज, बाजार में जाके दूनो लसराता। अन्न बिना तरसत बा किसान, तबो अन्नदाता कहावल जाता। तो काहे कहाता कि ओट यानी मत, ओट आ नोट क चोट बड़ा, बरियार बा बान्ही रखे कवारी। आ पूंजी बनल मलिकार बिया, अन्नदाता के देखल चाहे दुखारी। तो कुछ हमनियों का जिम्मेदार बन जाए कर कि खेत में अन्न बोआत रहे, तब अन्न होखे पैदा खेतवन से। आज त कर्ज बोआता टे खाली, आराम से मिली जाता बैंकवन से। तो सुखो मिले, सुखो मिले, सुविधा भी मिले, दोनों एक जगह नाही जल्दी भेटालन। आ लागे दाम ना सुख बदे, सुविधा बदे खेत क खेत बेचालन। तो पहले घाग लिखले हुवन उत्तम खेती मध्यम बान। तो उत्तम खेती कहात रहे, अब खेती किसानी बेकार कहाता। आ केहू पूछे ना बूझे हक्का नौकरी, नौकरी वाला अब होशियार कहाता। बिल्कुल सही बात। तो देश कहाला ई गाँव का देश, कहल जाला कि भारत गाँव का देश है। देश कहाला ई गाँव का देश, सच होखे भले पर झूठ बुझाता। आ गाँव में देश बसे भलही, परदेश से गाँव ओराइल जाता। तो पहिले चले गाँव से गाँव का काम, वस्तु विनिमय। बिया हमने का बदलत नहीं है जा, आज बिया कीनत नहीं जा। पहिले चले गाँव से गाँव का काम, गाँवे गाँवे अब ई भुलाइल जाता। आ खाद आ बिया किनाता बाजार से गाँव पराइल जाता। तो गाँव में ओट क बा महिमा, गाँव में ओट क बा महिमा, ऐसे गाँव का नाम भी आज लियाता। ना तो गाँव बदे केहू करत का बाटे, बस बात क रोटी खियावल जाता। अब हमने का खेती से जो भागत है जा, तो खेती जो ना बिगड़ी यदि गाँव में, तो गाँव से ना खुशहाली पराई। आ यही से खेती बिगाड़ल जाता टे, मजदूरी में गाँव का गाँव हकाई। अब राजनीतिक लोग भी तनी, तो गाँव के बस उतने सुविधा बाकी, मरस ना बस प्राण जिया बस। आ ओट दे बेभर शक्ति रखस, कुछ सोचस ना बस ओट गिरावस। बहुत सुंदर, कुछ सोचे नहीं दियल जात। बहुत सुंदर। हमनी का दोष, हमनी का पुरनिया का दोष कि गाँव में बाप कहे लइका से
गाँव में बाप कहे लइका से कि ना पढ़बे तो चलेबे कुदारी। गाँव में बाप कहे लइका से कि ना पढ़बे तो चलेबे कुदारी। यानी खेती बेकार बतावल जाता, बतावत बा खुदे बाप मतारी। तो लइका का करू? बिल्कुल बिल्कुल। तो मजदूर किसान सभे क सभे अब खेती के मानत बा मजबूरी। आ लइका केहू चाहे खेती जो कइल बना शहरी करवावे मजूरी। तो अब एगो विडम्बना बा जौन हमनी के साथे होताटे, हमनियों के करते जो ओकरा में शामिल बानी जा। लड़की के बर खोजे जाते जा तब तो खेत रहे पर खेती करे नाही, लड़की बदे असल लइका खोजाता। खेत रहे पर खेती करे नाही, लड़की बदे असल लइका खोजाता। आ गाँव में खेती भी होत रहे पर बेनो करी बर नाही सोहाता। वो कैसे खेती बची? आ लइका जे खेती में लागल बाटे, बियाह में वो करावे अड़ंगा। आ नौकरी वाला पूछा ताटे खाली कहा ताटे बर खेती हर भी खमंगा। तो अब पहले के लोग संयुक्त परिवार में रहलन, तो लोग रहस पहले बटोरा के, अब लोग बटोरे में लागल बाड़न। आ ढेर बटोरे का चक्कर में छिछिया छितराइल जालन। तो जियल चाहत बानी जा ढंग से, खेती बचावल बाटे जरूरी। आ खेती किसानी जबू न समझी जाया राखी जा नायब दूरी। तो जीव जियावे बदे चाही अन्न, आ अन्न बदे बाटे खेत जरूरी। आ खेत बची कैसे खेती ना होखी, तो खेती ही बाटे संजीवनी मुरी। अंतिम 2-3 गो कहे क ना मतलबी हमार कि बाटे खाली खेती ये सर्वोत्तम। खाली खेती करी इहो ठीक न बा, बाकी पेट भरी बस खेती में बादम। तो कहे क ना मतलब बा हमार, फिर से कहतानी कि कहे क ना मतलब बा हमार, पुरानका जमाना ले आवे के पड़ी। पर सोचे के बा यदि खेत न रही, पर सोचे के बा यदि खेत न रही, तो अन्न का बदला का खियावे के पड़ी। अंतिम लाइन कि जरूरी बा खेती किसानी बचे, सबका खातिर बाटे इहे कोलवारी थाती। जरूरी बा खेती किसानी बचे, सबका खातिर बाटे इहे कोलवारी। आ फैक्ट्री कौनो अन्न न पैदा करी, खेतवे आ गहूँ देई अन्न मुरारी। खेतवे आ गहूँ देई अन्न मुरारी। धन्यवाद।